चिंदरा चिरकुट गतर के दरवाजा ला एक पार निकर बेटा, तब बताहूँ। तोर बाप के घर हे तैसे टोरत हवस ते फोकट के साले। अबे साले। एक घाव बस बाहर पार निकर रे सारा बिदरा, नहीं मारहूँ तोला मुटका मुटका नहीं, तब तक मोरो नाम कोतरी डौल नहीं। अरे ओकर कारा ला धरबे भाई, माँ कसम पथरा कचारहूँ ओकर छाती में साले के, एक घाव पराने छूट जाई। अरे ददा रे सारा हो, तुमन काबर बइहा सन ऊपर में चढ़ गे हो बे कोकलेन के? आहा देख ना रे बिलवा, सारा पूरा घर मन ला टोरत हे हमर नकटी गांव के। आ ना तहूँ धरा लगे ड्राइवर ला, कूट कूट ले छारबो बेटा ला। बे सारा कुकुर, ये पार निकल तो ते, का हिसाब से हमर गांव घर ले टोरत हस बे, बैकूफ। अबे। तोर ईगो ला टार। इहाँ भाई मन के रोला चलथे। तोर ईगो ला टार। आई, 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 भरवा रे, तू नाच ला करा रे, चिढ़ाओ। मोर घर वाला चिकन पाउडर, भरवा वाला शरम नी लगी दई। अजर हा गतर के हो, एक घसिया समरत मन के बारे में सोच ले रही तो, छूटहा हो, तुमन ला नरक में जगह नहीं मिले रे, किरहा हो। किरा पर पर के मरू रे भरवा। कोन जाने छुटहा चमार भड़वा मन के हमन काय करजा लगत रहे ते दाई। पूरा घर के सत्यानाश कर दिस भड़वा मन, आधा दस बीस ठन कोकलेन ला ला पूरा चढ़ा दिस दादा। का संकट आन पड़े हे भगवान, हे दुर्गा माता, हे लक्ष्मी माता, हे बजरंग बली भगवान। इही दिन ला देखाय बर हमन ला नकटी गांव बसाय रहे माता। हे भगवान, हे भोलेनाथ भगवान, एकरे बर पानी रुकोत रहा भगवान। पूरा घर ला चूर चूर ले कर दिस भोलेनाथ भगवान। झन फोड़ो गा, झन फोड़ो गरीब मन के घर ला, तुमन ला काय मिलही नान नान घर कुरिया मन ला फोड़ के। गरीब के पुकार ला सुन लो मालिक। केकरे बर तुमन ला नेता बनाथे रे भड़वा छुटहा हो, गरीब मन ऊपर अत्याचार करहू कहिके। आई भाई के डोकरी, भाई के वो जादा झन चिल्ला, तोर बीपी ह बाढ़ जही वो डोकरी। ए चुप रहा, डोकरा गतर के हमर अंतस ल कलपा डरिस गा। ए भड़वा छुटहा मन के आँखी कान फूट गिस होही, जे दिन में घर ला उठान था। हाँ? सरकारी जगह ला हगिया हे कि घर ला वाला फोड़ा थे भड़वा छुटहा मन ला समझ नहीं आय। काय करे तैसे लगा सियान, अब हमन कहाँ रहिबो वो? अब काय कर जाबे डोकरी, हैं? पूरा गांव भर मन ह जे डहर जाही, त अइसने हमू मन ला गुजारिश करे लगही भाई। अब कइसे करबे, घर वाला फोड़ दिसे मन ह, त हमन काय कर जाबे, गरीब आदमी मन ह। ये मन ह निच्चट गाड़े के लाइक हवे सियान, ये मन ला नरक में जगह नहीं मिले वो। देखबे, भगवान मन ह ना, ये भड़वा मन ह ना, फल्ली तेल में तलही उबालही देखबे। हमर ऊपर अत्याचार करत हे ना, सब ला देखाही। सियान जवान लइका पिचका सब के सराप लगही ये मन ला। भाई गे ना, भाई गे ना, वो सियानिन। अब कइसे कर डरे, बेचारा मन बाहर ले आदेश आहे त। कहीं बाहर ले आदेश उदेश नहीं आहे, भड़वा मन के सब चोचला हे। कहीं आहे गा बाहर ले आदेश आई आहे, हमर गांव बारे में जानत हवे, सरकार ह कदे मेर आबादी काय तेला, ई मन सब मिले नेता मन आय, अपन ये काय कॉलोनी बनाबो कहिके फोड़त हवे भड़वा मन ह। हमर पोटर काप डरी दादा, इधर देखे नहीं पूरा घर मन ला फूटत। खत्म। अगबिक अगबिक लगत हमला, हम कहाँ रहिबो कहिके। भाई गे ना डोकरी, त हुआ ने एकदम बकानथस वो, जइसे करम किस्मत में लिखा हे, तेला त हमन ला भोगे ल लगही आय। हमू मन ह कहीं ककरो बिगाड़े होबो, तेकर सेती भगवान हमू मन ला देखाथे। आय, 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 हमन ह कहीं के नहीं बिगाड़े दाई ककरो। ये छुटहा मन बिगाड़े सफा ला, हमर घर दुआर ला पूरा तहस नहस कर दे। शरम लगना चाहिए ये मन ला। अउ गांव के सेवा करत हन, मनखे मन ला राशन देथन फोकट में कथे काली पोल ला। घर मन ला झटकाथे भड़वा वाला। गरीब मन के नान नान कुटिया हे तेला। आई भाई गे ना डोकरी, झन बखान ना वो, तहूँ एकदम के बखानथस। आई, हम काबर नी बखानबो, आय? काबर नी बखानबो दाई? सब्बो झन के घर ला छोड़े, हम हा काय पूरा गांव भर बखानी, काबर नी बखानी? आय? एक एक दिन कमा कमा के पाई पाई जोड़ के घर ला बनाय रहे। बात तो सही है। हमर सामान वाला निकाल देतिस गा, हमर घर ले आय, पूरा ला चपक दिस जेसीबी अंदर में दाब दे, हमन काला खाबो पीबो आय? अउ जतना कमा के 500-600 रुपया धरे रहे, त वो पूरा ईंटा दब गे आय। आज देख रहे हो संगवारी लोग, इधर बूढ़ी दाई कैसे बइहा गई है, आय? सरकार के प्रति देखो, बेचारी घर को फोड़वा दिए हैं। चलो, तो आप लोगों को भी दिखाते हैं और बात करते हैं उनसे। बताइए दाई, आप एकदम फोड़ फोड़ के क्यों बखान रहे हो सरकार को? आपका क्या बिगाड़ दिए उन लोग? अरे, काय बिगाड़े कथस गा? पूरा घर ला, घर ला, घर ला, पूरा गांव उधार दिस भड़वा मन, काय बिगाड़े कथस? आय, पूरा नाना लइका लोग, डोकरा ढाकरा, सबके जी ला पोटा ला कलपा दिस भड़वा मन गा। जिंदगी में तक नहीं बखाने रे, तक सरापत बखाने तन बने लगा तो यो सुन के। आय, कैमरा बने, बने दिखाई डाल, हमर नकटी गांव वाले, हमर नकटी गांव वाले मन हा काय बिगाड़े रहे नेता मन के काय? उकर घर में चोरी करे रहे अउ बखाने रहे कब अउ बने वोट दे के हमन नेता बनाए हन। उकर आगे में दिखिस होही हमर वोट हे एक ठन, आय? वोट डाले के दिन में गाड़ी में चघा चघा के लेगथे। ये कैमरा वाले, ए डहर बने देखाबे आय। अरे दादा रे, माँ कसम दाई, त कहना है, हम लोग एक दो महीना पहले से नोटिस भेजे थे गाँव वाले करके। अरे नोटिस भेजे रहिस ते का नहीं भेजे रहिस का, नहीं कहत हन हमन ह, जानिस का? आय, मानत हन ओकरो बात ला, नोटिस भेजे रहिस, हमर पुरखौती जगह ला, जमीन जगह, घर बार, लइका पिचका, खेती खार सब ला हमन छोड़ के कहाँ जाबो? तुही मन बता ना, आय? भरवा का हमर बर अलग से गाँव बसाए कोनो मेर, आय? हाँ, हाँ, माँ कसम, इकर हालत ला देख के नी रे भाई, मोर पोटा कांपत हे यार। कहीं बिचारी मन के घर ला टोर दिही यार, मन कुछ भी बात बर। शरम लगना चाहिए अइसन नेता मन ला, हैं? अउ तुमन संगवारी हो, वीडियो देखत मन लाइक सब्सक्राइब कर दू, हैं? का अइसने वीडियो बनात रहिबो भाई, त तुम्हर तक पहली पहुंचना चाहिए। आई, आई, हाँ बेटा हो, बेटी हो, सब्सक्राइब कर दो तुमन चैनल ला। हमर गरीब मन के आवाज बनत बिचारा मन ह ना गा, कार्टून के माध्यम से। हमर ऊपर होइस त होइस गलत। अब अउ जतना गाँव नोटिस आए ना, तिखर मन ऊपर नहीं होना चाहिए। हमर निर्दयी हालत ला देख के कम से कम उखर गाँव ह त बचे। हमन ला बेघर करिस ते करिस हे। आहा, काय बताओं मैं, ले चलो तुमन ला मैं दूसरा डहर के माहौल ला देखात हँव, वहाँ दे में तो एकदम भीड़ लगे हवे। चलो दाई, उही डहर जाथन। खोल ना सारा बिदरा चिरकुट गतर के दरवाजा ला, एक बार निकल बेटा तब बताहूँ, तोर बाप के घर हे तैसे टोरत हवस ते फोकट के साले। अबे साले। एक घाव बस बाहर पर निकल ना सारा बिदरा, नहीं मारहूँ तोर मुटका मुटका नहीं, तब तक मोरो नाम कोतरी डोल नहीं। अरे ओकर काला ला धरबा भाई, माँ कसम पथरा कचारहूँ ओकर छाती में साले के, एक घाव पराने छूट जाई। अरे दादा रे सारा हो तुमन ह काबर बइहा सन ऊपर में चढ़ गे हो बे कोकलेन के? हाँ देख ना रे बिलवा, सारा पूरा घर मन ला टोरत हमन नकटी गाँव के, आ ना तहुआ धरन लगे ड्राइवर ला, कुट कुट ले छारबो बेटा ला। बे सारा कुकुर, ये पर निकल तो ते का हिसाब से हमर गाँव घर ले टोरत हस बे, बैकूफ। अबे ओकर से प्यार से बात मत कर भाई, माँ कसम ईंटा फेंक के मार कान फूट जाना चाहिए ओकर कोकलेन के, सारा बेटा तब समझ आही। बे तोर दाई डौका सारा भैरा कनवा, निकल ना बे, तोर सुनाई नहीं का रे, आए? मान ना रे भाई, मान ना रे, माँ कसम मेरी तो नहीं तोर जगह में तो उठा कचारता बेटा ला। माँ कसम संगवारी, इहाँ का भयंकर माहौल हे यार। देखा तो इहाँ टूरा मन ला अपन गाँव ल बचाए बर पूरा जेसीबी में झूल के हवे गा, कीरा मकोड़ा असन जेसीबी में चला दिया हवे घर मन में। त कैसे भाई, तुमन ह काबर आ कोकलेन के ऊपर में चढ़ गे हो यार, हैं? अउ बिचारा ल भीतरी में काबर धांध दे हो तुमन ह? अरे सारा बेटा ला जिंदा नहीं छोड़न, देखबे माँ कसम एला इस कदर मारबो घोंडा घोंडा के नहीं, बाप जनम में कभू घर मन ला नहीं फोड़ी। ये दाई डौका साला बाहर निकल बे ते ह, तो मुड़ी मुड़ी मारहूँ बेटा। तेला प्यार से समझात हँव भाई, ते बाहर पर निकल जा, है ना, तोला इज्जत से घर जान दे देबो। अरे दादा रे, इहाँ बड़ा भयंकर गुंडागर्दी, अउ गुंडागर्दी नहीं रे भैया, इहाँ मजबूरी भी बोल सकत हो तुमन, अपन घर ला बचाए बर मनखे मन ला करेच ला लगही यार, ये सब चीज हे। इकर घर वाला टोरत हे, कैसे लगत हे बेचारा मन ला। सुन ना भाई, 2 मिनट तुमन नीचे आते यार, तुम्हर बात करना हवे, तुम्हर बातचीत ला ना हमर पब्लिक मन के आगू में दिखाना हवे, काय का समस्या हे, दुख तकलीफ तेला। अरे हमन तोर बाप के नौकर नहीं लगे हन यार, तोला रिपोर्टिंग करना ते ऊपर में आना नहीं पड़, आए? हमन नीचे उतरबो त हमर घर ला तोड़ दिही ताय मन ह। ले संगवारी हो, महूं ऊपर डहर चघत हों, काय भैया तुमन ला देखाना हवे जी, आए इहाँ काय काय कांड करम होथे तेला। ये दे भाई हो गया, अतने ऊपर चघ सकत हों, एकर ऊपर नी चघों, मोर पोटा कांपे ल धर लिस, इही चीज ला बता। अरे काला बताबो यार, तुमन ला देखते जाओ ना, वीडियो के माध्यम से पूरा गांव वाले देखा तो कैसे तहस नहस कर दे सारा मन ह, आए? हाँ, मैं हा सुने हों यार, तुमन ला दूसरा जगह नवा घर दे हवे, पक्की वाले कहिके। अरे, काय निपोर घर हे वहाँ, आय? खंडहर हे भाई, खंडहर, माँ कसम, वहाँ बिजली हे, पानी हे यार, वहाँ कैसे हमन जीवन व्यतीत करबो? तही मन बता ना यार, हमर जिंदगी पूरा संकट में आ गया भाई। पार होई नहीं, पार होई भाई, मैं डायरेक्ट बतात हों, कहूँ ये सारा जेसीबी वाले का आज हमन मुड़ी फोड़बो, एक तो ये मन हमन ला जेसीबी में रौंदही। अरे दादा रे, अरे भाई, तुमन कानून ला हाथ में मत लो यार, जैसे भी हे सरकार ह निपटात हे मामला ला, आय, अब नवा घर देत हे, ऊंचे जाओ यार तुमन। अरे ते चुप यार, आय, हमन हा कई सालों ले इहाँ हमर पुरखा मन हा व्यतीत करे अपन जिंदगी ला, हमन इसने पल भर कोनो भी आग उठारी त उछल जाबो जी। अरे दादा रे, ते हा डर काबर झूल गया भाई, तोला कोकलेन में खन के फेंक दिही यार ए मन हा। फेंकी फेंकन देना जी, आय, हम अपन गांव घर बर अतना नहीं कर सकन, अपन जान ला दे सकथन हम, समझे? मारी मार दे साले मन हा, हमन मरे बर तैयार हन, लेकिन हमर गांव घर के बेटी लइका के काय होई? हमन नहीं करे बर नहीं, कहीं भी करे बर तैयार हन यार, आय, ये मन छत्र छाया नहीं मिली कहानी भाई, आय, हमन कैसनो करके कोनो हर कमा खा के अपन जिंदगी बिता लेबो, हमर माँ बाप दाई मन हा काय करिस, यहाँ सब ला आदमी लइका पिचका मन हा। अब एमे तुमन भाई जेसीबी वाले मारहू त एमे बेचारा काय गलती हे यार, आय? वो ह त अपना घर पाले बर, रोजी रोटी कमाए बर आए हवे, मारा तो तुमन सरकार ला बोलो नहीं यार, काय तुमन ला परेशानी हे तेला सरकार ह भेजे हे मन ला। त हमन काज कर देबो रे भाई, आय? हमर तो कोनो सुनइया नहीं हे, कम से कम जेसीबी वाले ला हमन रोक सकथन, डरा चमका के हमर घर ला टूटे से बचा सकथन। हमर घर ला वापस दो, वापस दो, वापस दो, वापस दो। अरे दादा रे, वहां तुहर गांव वाले मन धरना प्रदर्शन में उतर गए भाई, अपन न्याय पाए बर। नकटी गांव वाले मन ला न्याय चाहिए, न्याय चाहिए, न्याय चाहिए, न्याय चाहिए। त तुहर ये धरना प्रदर्शन करे के पाछू काय मकसद हे दाई तुहर? आय गांव वाले मन के हाथ दे तुमन झोंथक झोंथक कहाँ जात हवव? हमन ला न्याय चाहिए यार, नकटी गांव वाले मन ला। हमन जात हन कलेक्टर ऑफिस, उहाँ जाके हमन पूरा धरना प्रदर्शन करबो, खाना पीना त्याग देबो, भले मरबो त मरबो सारा ला। मैं हा तो पेट्रोल धरे हंव भाई, माँ कसम मोर बात ले नहीं सुनी ना, त अपन आप में पेट्रोल ला छींचहूँ, अउ उही कलेक्टर ऑफिस के आगू माटी मार के मैं हा अपन आप ला ना समर्पित कर दूँ। हमन ला न्याय चाहिए, न्याय चाहिए। न्याय चाहिए, न्याय चाहिए। हमारी मांगें पूरी करो, पूरी करो। पूरी करो, पूरी करो। तुम लोग तो हमारे लेदरा न्यूज चैनल के माध्यम से देख रहे हो दोस्तों, इधर कितना तानाशाही चल रहा है। सरकार लोग बेचारे गरीब लोगों के ऊपर अत्याचार कर रहे हैं। इन लोग सरकार के प्रति इतना ज्यादा गुस्सा में है कि उनको देखते ही उनके ऊपर कुछ भी एक्शन ले सकते हैं। अभी फिलहाल ये लोग कलेक्टर ऑफिस के सामने में जा रहे हैं धरना प्रदर्शन करने के लिए। देखते हैं इनका हड़ताल क्या रंग लाता है, क्या इनका गांव बच पाएगा या पूरा तहस नहस हो पाएगा। चलो, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी लोग। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। और जो जो भाई लोग हमारे वीडियो में कमेंट किए, उसके नाम लोगों को ले देता हूँ मैं। भाई मन के रोला, भाई मन के रोला। तोर ईगो ला टार, इहाँ भाई मन के रोला चलथे। जादा बात करबे त घोड़ा चलथे, जाथन त काम म हथौड़ा चलथे। ए छत्तीसगढ़ हे छोटे, इहाँ बेग नहीं, स्कूल में झोला चलथे। हो जथे मैटर त सीधा छुरा चलथे।